करत आइस गा। अउ देखिस महात्मा त आ बाबा बइठ, हाँ। प्रसाद पातेंव बेटी कि दार भात रांध के खवई, अब खवई तब, हाँ, ले बेटी जात हँव। का चाहिए कथे, जानत हस महाराज, नारी जीवन में पुत्र नहीं हे त ओकर जीवन अधूरा हे। तब भभूति ल दे दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भभूति ल दिस तेला एक झन परोसी देख डारिस। अई का दिस या ओ महात्मा ह कथे। अई भभूत ल दिस दई, एला खाबे तहां लोग लइका आ जाही कही। त परोसी रहत ते कथे, अई कहीं राख ल खाए कोनो लइका होही रे? उसने होतिस ते सब चूल्हा के राख ल खा के लोग लइका नहीं हो जातिस। ये साधु ठगरा ए, राख ल दिही त वहाँ लइका होही। ओला गोबर अंडा में फेंक दिस ओ। अइसे ही कथस बहिनी, अतका दिन ले लोग लइका नहीं आइस, ते राख ल खाए लोग लइका आही। ओला गोबर अंडा में फेंक दिस ना, साल भर में महात्मा फेर आइस गा, बेटी, तोल प्रसादी दे रहेंव, ते कहाँ हे? कथे, बाबा, मैं तोला गोबर अंडा में फेंक देंव। कथे, ते मोर परीक्षा नहीं ले बेटी, भगवान के परीक्षा ले। चल, उही गोबर अंडा ल तोला लइका देवाहूँ किहिस। अब महात्मा जब चिकारा बजा के घूमिस ना, 10 भांवर घूमिस त भभूति हा, हे नी, 10 महीना गोबर पटका रहय त गोबर अंडा म लइका बन गे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही गोबर अंडा ल लइका निकल गे, कहे लगे, बेटी, ये भभूति ल ते खाते तोर गर्भ से बालक आतिस, गोबर अंडा म फेंक दे, त ये गोबर अंडा झलोक घुरवा झलोक गर्भ के बरोबर। आज गोबर अंडा ल तोला लइका दे दिस भगवान धर, त एकर नाव का नाव रही महाराज? कथे भभूति, राख अउ गोबर। कइसे? गोबर अंडा से एकर उत्पत्ति होहे, त लइका के नाव अउ दूसरा नहीं रहय, तब एकर नाम जी गोरख होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी गोरख होही। एकर नाम जी गोरख होही। बेटी, एकर नाम गोरख होही, आगे चल के बड़े जान महात्मा बनही, एकर नाम गोरखनाथ होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गोरखनाथ कहाँ जनम ले? गोबर अंडा ले, भभूति ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो कोई भी उदीर मिलथे, भभूति मिलथे, वो मामूली नहीं होय, मंत्र से अभिमंत्रित रथे वो। कइसे? तो जग नारायण के भभूति अउ नारी अउ पुरुष के शक्ति से ओकर उत्पत्ति होय। तब अगस्त कथे, लइका के नाम का नाम? त लइका के नाम, एकर नाम विभीषण होही। एकर नाम विभीषण होही। एकर नाम विभीषण होही। एकर नाम विभीषण होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम विभीषण होही। एकर नाम विभीषण होही। भभूति से उत्पत्ति होहे नारी अउ पुरुष के शक्ति, हे नी? अब भभूति से उत्पत्ति होहे, एकर सेती एकर नाम विभीषण होही। हाँ, दशरथ अउ कौशल्या कंस अउ जग नारायण के भभूति से वो लइका के उत्पत्ति होहे, एकर सेती ओकर नाम विभीषण परे। अगस्त कोन हे? रावण के बड़े बबा, लोपामुद्रा ओकर बड़े दई। कइसे? एक दिन रावण आइस त वो लइका ल धर के लेग गे ओ, हे नी? तुमन कहाँ काजर पाउडर लगात रहो, डोकरी डोकरा होते, हे नी? एला मंदोदरी पोसिस। त ओ दारी रावण के पुत्र नी रिहिसे, मंदोदरी ह महतारी के बरोबर पालन पोषण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब रावण के वो छोटे भाई बन गे। असल में कबे त वो काकर बेटा हे? दशरथ अउ कौशल्या कंस। जग नारायण के भभूति से उत्पत्ति होहे, हे नी? भगवान के लीला से अगस्त लोपामुद्रा के माध्यम से लंका पहुंच गे। त केकसी के ओकर छोटे बहिनी अउ रिहिसे, वहू ल शादी कर दिस बिसरवा। कइसे? सुकेकसी। उही पालन पोषण करिस, एकर सेती रावण के भाई कहवाइस। असल में कबे त राम के बड़े भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब जइसे भरत के भाव रिहिसे, तइसने राम के झलोक भाव रिहिसे। राम बड़े भइया राजा बनही, हाँ, मैं नहीं बइठों गद्दी में कहि भरत ठुकरा दिस, तइसे राम जी झलोक ठुकरा दिस, बड़े भइया लंका में हे, ओला पहिली लंकाधीश बनाहूँ, तेकर बाद अयोध्या में राजा बनहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली, हाँ, विभीषण शरण में आइस नी राम जी के, तब कहे लगे, तोला लंकाधीश बना दूं। त जामवंत प्रश्न कर दिस, महाराज, अभी त रावण जियत हे, ये विभीषण आगे ते लंकाधीश बनाहूं कहाथस, अउ सीता ल वापस कर दिही, अउ रावण ह झलोक डंडा शरण परही, त तो रावण अच्छा राजा रही, एला कहाँ के राजा बनाबे? भगवान कथे, एला अयोध्या के राजा बना दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अपन पुरखा के गद्दी ल कोनो ल दे बर तैयार होही का? कइसे? तो भगवान के लीला हे, भगवान जानत हे कि असल में बड़े भाई कबे विभीषण हे। लंका निसचर निकर निवासा, अउ उहाँ कहाँ सज्जन कर बासा। त वो विभीषण राम राम कहत हे, वो लंका के थोरे हे, वो तो अयोध्या ल पार्सल होय हे बेचारा। एकरे सेती तुलसीदास रामायण में लिख दे हे, लंका निसचर निकर निवासा, अउ उहाँ कहाँ सज्जन कर बासा। उहाँ सज्जन नहीं हे दादा, अउ जे सज्जन हे तेहा अयोध्या वासी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, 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 जय। ये भाव, कइसे? तो भगत जहाँ भी रहे, अपन छाप ल छोड़ देथे, चाहे वो लंका में रहे, चाहे अयोध्या में रहे, वो अपन भाव ल बना के रखथे, अपन तरही तरही दूसरा ल घलोक तार देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। भगवान के नाम में पावर हे, भगवान के, है नी, कथा म पावर हे। हाँ, जे सुनथे अउ जे करवाथे, जे, है नी, सहयोग करथे, वहू तरही, अउ जे सुनही तहू तरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो भगवान के कथा में पावर हे दाई ददा। तो विभीषण जैसे आपके ग्राम में सुंदर कथा करवाने वाला उमा शंकर जी जायसवाल, है नी, मीता जायसवाल, ये मन ल धन्यवाद हे जे अपन पुण्य से कमाई हुई पूंजी ल भगवान के कथा भागवत में लगाए हे, है नी? अउ वो महतारी ल धन्यवाद हे जो ऐसे सपूत पैदा करे हे, जे देश के सेवा करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक जवान और ही हनुमान जी, जे अपन छाती ल चीर के राम जानकी के दर्शन करवा दिस। वो समय के जवान हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारा लगाथन नहीं, जय जवान जय किसान कहिके। कइसे? तो वो एक समय के जवान वो रहिस हे, जे अपन छाती ल चीर के राम जानकी के दर्शन करवा दिस। अब के जवान मन छाती ल चीर के भारत माता के दर्शन करवात हे। दुश्मन के सामने में छाती ल चीर देथे, मार गोली, भारत माता मोर करेजा म निवास हे, भले मोर प्राण चल दिही, लेकिन ये धरती में कदम नहीं राख सकत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। ओ, मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भारत माता के सेवा करे बर जवान मन सब छाती लड़ा दे हे। अरे मार गोली, मार बम गिरा दे, लेकिन भारत माता कृपा हे, तोर पाप रूपी कदम इहाँ रखे नहीं सकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी रहिस जे अपन छाती ल चीर के राम जानकी के दर्शन करवाइस। एक एक जवान मन हे ते मन भारत माता के दर्शन करवात हे, अउ ओकरे पुण्य प्रताप से आज जगह जगह कथा होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन रंग रंग के तिहार मनाथन, ओमन बॉर्डर में खड़े रथे दिन अउ रात, सेवा करत हे, वहू मन धर्मात्मा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे असली धर्म तो उही मन करत हे, जे हर जीव के रक्षा करके अपन प्राण ल सौंप के उहाँ खड़े हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो धर्म जीव रथे ना, ओमन धर्म काम में लगे रथे, वो जीवन में परोपकार के काम करही। कइसे? ओतका दिन ले धर्म बॉर्डर में काम करिन, भगवान की कृपा हो गे, तो अब धर्म काम करत हर जीव में राम के निवास करवात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो माता ल धन्यवाद हे जो ऐसे सपूत ल पैदा करे हे, जे गांव बर, देश बर अपन प्राण ल निछावर करे बर तैयार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर भाव से, इही भाव से कथा रखे रहेन कि आपो मन के पुत्र होय ना, ते विभीषण जैसे हो, भले लंका में निवास करे, लेकिन राम ओकर हृदय में निवास रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आपो मन के पुत्र हो तेहा विभीषण जैसे, पुत्री हो तो सीता जैसे गुणवती राम ला प्राप्त करे हो, पुत्र हो तो विभीषण जैसे राम के भक्ति प्रदान हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहे। कथा तो अब्बड़ हे, हरि अनंत हरि कथा अनंता, वो बोलैया मरथे, कथा नहीं सिराय दादा। कइसे? हरि अनंत हरि कथा अनंता, काहे सुनहि बहु विधि सब संता। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो विभीषण जन्म के कथा आप मन के बीच में रखे रहे। आपो मन के जीवन में वो राम नाम के भक्ति के उद्गार हो जाए, ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे हन। तो चलो, हमर उमा शंकर जी जायसवाल परिवार ला धन्यवाद, अउ सब विशेष श्रोता समाज ला धन्यवाद, हमर गांव के सियान मन ला अउ हमर सेवा वाला भैया मन ला धन्यवाद, जो सुंदर माता जी के सेवा करत करत भगवान के कथा के उद्गार हो हे। सबले बड़े त माता हरे ना, अउ कौशल्या माता जी नहीं रहतिस त राम कहाँ लातिस? कइसे? अभी भारत माता कथे, दुनिया भर में केवल एके ठन माता हे दादा, भारत माता। कइसे? अउ पाकिस्तान माता कबे? त तो हारथे एकर से, देवता हार गे त नारी से, त माता से काला नहीं हारही ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद आरती। हाँ, अब आने विराम देबो। हाँ, एदे मन ल पढ़ देथे। भाटापारा के सुप्रसिद्ध गायक गोलू टोडर हे। हाँ, दीपक केसरवानी, सेंट्रल बैंक ऑफ इंडिया के सर शर्मा जी, हाँ, इकर मन के ओर से भगवान के चरण कमल में, हाँ, द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। भगवान मनोकामना पूर्ण करे। स्वर्गीय जगतूराम जायसवाल, श्रीमती राजकुमारी जायसवाल, सब परिवार जायसवाल परिवार नगदा से 1000 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। आजूराम भोयना हे का? भोयना से 200 रुपया द्रव्य दान राम जी, हाँ, देवांगन 200 रुपया, मन्नू 50 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, आरू व अंश साहू, हाँ, हथनीपारा से 100 रुपया द्रव्य दान अर्पण, ओम प्रकाश वैष्णव, परशुराम वार्ड, भाटापारा, 100 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, मान सिंह जायसवाल, सब परिवार 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, झलक वर्मा के ओर से 50 रुपया द्रव्य दान अर्पण। डॉक्टर अरुण शर्मा अउ सोनल तिवारी अउ बसंत पान सेंटर, हाँ, सोनल तिवारी 200 रुपया द्रव्य दान, बसंत पान सेंटर 50 रुपया भाटापारा से भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। शुभम वर्मा 100 रुपया द्रव्य दान अर्पण, प्रवीण सेन, लखन साहू अउ भूपेंद्र साहू, राजेंद्र साहू, लक्ष्मी नारायण वर्मा 100 रुपया द्रव्य दान अर्पण, किरण अउ झंगलू 100 रुपया, हाँ, भगवान के चरण कमल में। लालाराम जायसवाल, ग्राम डोमसरा से 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, शिव तिवारी 100 रुपया, तोमेसा साहू 100 रुपया, गंगा प्रसाद 151 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। भाविका साहू, भावेश साहू, पूर्विका साहू डमरू 101 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। बुधेश्वर साहू, तारामती साहू, योगराज अउ बिट्टू भैंसा हथबंद से 101 रुपया, रोहित कुमार सिन्हा भोजपुरा से 50 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। महावीर साहू, दयामती साहू, एकता साहू, देव साहू, चरौदा धरसीवा से 101 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। साहेब प्रोविजन छत्तीसगढ़ महतारी चौक 101 रुपया भगवान के चरण कमल में चरणू साहू सप्रेम भेंट अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। प्रकाश तिवारी, आदित्य तिवारी भाटापारा से 50 रुपया, राजेंद्र पांडे धरदई से 50 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। जितेंद्र तिवारी, प्रखर तिवारी, ग्राम, हाँ, घिरघोसा, 100 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। जयमीश तिवारी के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। डॉक्टर सोमनाथ साहू, हाँ, दतरेगा वाले के ओर से भगवान के चरण कमल में 200 रुपया द्रव्य दान अर्पण हो हे। ढेलूराम साहू, बल्द मेहतरू साहू, ग्राम टिकुलिया से 100 रुपया द्रव्य दान अर्पण। अश्वनी साहू, गीता साहू, युवराज साहू, 100 रुपया नगधा से भगवान के चरण कमल में। शंकर वर्मा, चंद्र श्याम वर्मा, ग्राम नगधा से 100 रुपया द्रव्य दान अर्पण। Washing, general checkup, engine oil, ये का आय गा? इंजन ऑयल लिखा हे। श्रीमती दुर्गा देवी वर्मा, देवेंद्र वर्मा, जरहा गांव, भाटापारा से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। खुशबू साहू, कुमकुम साहू, केशवलाल साहू, जतिन साहू द्वारा 200 रुपये द्रव्य दान नगधा से भगवान के चरण कमल में। केसरवानी हार्डवेयर, और हे का? केसरवानी 50 रुपये भाटापारा से द्रव्य दान अर्पण करे। शुभम वर्मा 20 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। निधि परिधि के तरफ से 101 रुपये द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना। चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर आरती और वाणी विराम देबो। सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। वाम अंग में जानकी माई। वाम अंग में जानकी माई। चवर डोलावत भरत भाई। चवर डोलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो, अपन जगह में सब लोग खड़े होना है आरती बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बड़ा धन्यवाद हमार जायसवाल परिवार, उमाशंकर जायसवाल जी,